त संगवारी हो, देख सकथव, हमन पूजा पाठ ला करत हन, हमर बाबू कैसे करत, देख सकथव संगवारी। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हरे विश्वकर्मा पूजा, और विश्वकर्मा पूजा के देख सकथव हमर डउका ह कैसे तैयारी करत हे दिया जलाए बर, पोनी ला करत हेवय संगवारी हो। आज हरे विश्वकर्मा पूजा, और विश्वकर्मा पूजा के आप सभी ला गाड़ा गाड़ा बधाई हो। और विश्वकर्मा पूजा में आप मन पूजा पाठ करथो कि नहीं करो संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू। और ये देख सकथो कैसे तेल ला डालत हेवय। और ये हरे मोर बछरू, देखू संगवारी हो कैसे रोथे ओहा। पा ऐसे करके रोवत संगवारी हो, लेकिन मैं नहीं पात हूँ, शूट करत हूँ, तेकर वजह से नहीं पा सकत हूँ ओला। और ये माचिस जलात हे, लेकिन एकर से माचिस ह जलत नहीं है संगवारी हो, जलाल नहीं आवत हे एला। और कैसे पोछत देख ले संगवारी हो मोर लइका कपड़ा में। और ये हरे हमर मंदिर, छोटे से मंदिर, जहाँ पूरा देवी देवता मन विराजमान है संगवारी हो, देख सकथो आप मन। अब एदे जहाँ पास थाली ल रखे, वहाँ पास लेके जात हेवे दिया और टीका ला, फिर ओमा रख के पूजा करही संगवारी हो, देख सकथो। मोला पंखा ला बंद करे ल कहात हेवे, तो मैं पंखा ला बंद करे ल जाहूँ अब। फिर ये देखो संगवारी हो, थाली में ला दिस, एदे मिठाई ला हेवे प्रसाद के रूप में। काय मिठाई, मिठाई के नाम का हरे संगवारी हो, मैं तो नहीं जानो, मोला नहीं बताइसे, मैं पूछे हूँ तभो ले। और एदे नारियल वगैरह करके, फूल वगैरह करके अब एदे पूजा पाठ करबो संगवारी हो। एदे एक मशीन हरे एक ठो, फिर अंदर में अउ हे मशीन एदे, और हमर छोटे से भी मशीन हे संगवारी हो, देख सकथो एदे। अब एदे पूजा पाठ ह चालू होगे, पूजा पाठ करत हवन, सबो मशीन के करबो एक एक करके, एक एक करके। एदे दूसरी मशीन के पूजा करत हन संगवारी हो। मिठाई वगैरह चढ़ाही, फिर ओकर बाद नारियल वगैरह फोड़ही संगवारी हो। बस अतना ही करथन हमन पूजा पाठ मशीन वगैरह के। रूम के मशीन हरे संगवारी हो, ये हरे मशीन रूम। और मशीन रूम ला पूरा नहीं देखा पाइसे, काबर कि मोर देवर ह वीडियो शूट कर दे, त बस हमरे मन के बस वीडियो ला बना हेवे। और पूरा रूम ला नहीं दिखाइस, अभी रूम ह खाली है संगवारी हो। और ये इतना सारा मशीन हमर घर में काबर हे, ये वीडियो ला मैं हा अउ दूसरा वीडियो, मतलब एकर अउ दूसरा वीडियो बनाहूँ संगवारी हो। हमन कुछ काम करथन, ओकर वजह से इतना सारा मशीन हेवय हमर घर, त एकर अउ दूसरा वीडियो बनही संगवारी हो, अउ वो वीडियो ला जरूर देखहू। अब एदे नारियल फोड़े के तैयारी चलत हेवय एकर। गिलास मंगात संगवारी हो, पानी वगैरह निकलही त ओमा रखूँ करके, तो मैं हा ओला गिलास ला के दूहूँ। एदे, मैं